ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ आंध्र प्रदेश के सीमा म आज बिहनिया माओवादी मन संग होए मुठभेड़ म माओवादी कमांडर हिड़मा समेत छह माओवादी मारे गिस। छत्तीसगढ़ राज्य गठन के 25 साल पूरा होए के उपलक्ष्य म विधानसभा म आज एक दिन के विशेष सत्र के आयोजन करे गिस। अउ राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह आज नई दिल्ली म छठवां राष्ट्रीय जल पुरस्कार दिन। प्रदेश के बालोद, कांकेर अउ रायपुर जिला ल करे गिस सम्मानित। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ आंध्र प्रदेश के सीमा म आज बिहनिया होए मुठभेड़ म सुरक्षा बल ल बड़का सफलता मिले हे। लंबा समय ले वांछित माओवादी कमांडर हिड़मा ए मुठभेड़ म मारे गे हे। ओहा सीपीआई माओवादी के सेंट्रल कमेटी के सदस्य रिहिस। ओखर ऊपर 50 लाख रुपया के इनाम घोषित रिहिस। हिड़मा ऊपर बछर 2010 म दंतेवाड़ा म सीआरपीएफ जवान ऊपर होए हमला, बछर 2013 म झीरम घाटी हमला समेत 26 बड़का माओवादी घटना म शामिल रहे के आरोप हे। ए मुठभेड़ म हिड़मा समेत छह माओवादी मारे गे हे। ए मुठभेड़ छत्तीसगढ़ के सीमा करा आंध्र प्रदेश के अल्लूरी सीताराम जिला के मारेडू मिल्ली के जंगल म होइस। मुठभेड़ म मारे गे दूसर माओवादी मन के पहिचान हिड़मा के पत्नी राजे, डीसीएम लकमल, पीपीसीएम कमलू मल्ला के संघरा हिड़मा के गार्ड देवे के रूप म होए हे। सुरक्षा बल ह घटनास्थल ले माओवादी मन के शव के संघरा दू ठिन एके-47 राइफल, एक रिवॉल्वर अउ एक ठिन पिस्तौल बरामद करे हे। छत्तीसगढ़ के उप मुख्यमंत्री अउ गृह मंत्री विजय शर्मा ह किहिन के हिड़मा के मारे जाना मार्च 2026 तक सशस्त्र नक्सलवाद ल खत्म करे के दिशा म एक बड़का कदम हरय। बस्तर रेंज के पुलिस महानिरीक्षक सुंदरराज पी ह किहिन के हिड़मा के मारे जाना सुरक्षा बल मन बर एक निर्णायक बढ़त हरय। इही बीच, आंध्र प्रदेश पुलिस ह विजयवाड़ा, एनटीआर, कृष्णा, काकीनाडा, एलुरु अउ तीर-तखार के जगह ले 31 माओवादी मन ल गिरफ्तार करे हे। एमा ले नौ माओवादी केंद्रीय समिति सदस्य देवजी के सुरक्षा गार्ड हरय, जबकि 22 पीएलजीए अउ साउथ बस्तर जोनल कमेटी ले जुड़े सदस्य बताए गे हे। छत्तीसगढ़ विधानसभा म आज एक दिन के विशेष सत्र के आयोजन करे गिस। ए सत्र छत्तीसगढ़ राज्य गठन के 25 साल पूरा होए के उपलक्ष्य म आयोजित करे गे हे। विधानसभा के वर्तमान भवन म आयोजित विशेष सत्र म आज छत्तीसगढ़ विधानसभा के 25 बछर के संसदीय यात्रा ऊपर चर्चा करे गिस। विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह सदन ल बताइन कि आज के ए विशेष सत्र वर्तमान विधानसभा भवन म आखिरी सत्र हे। विधानसभा के अगला सत्र 14 ले 17 दिसंबर तक नवा रायपुर स्थित नवा विधानसभा भवन म आयोजित करे जाही। 14 दिसंबर के हालांकि इतवार हे, लेकिन 25 साल पहिली बछर 2000 म छत्तीसगढ़ के गठन के बाद राज्य विधानसभा के पहिली सत्र 14 दिसंबर के ही शुरू होए रिहिस। एखरे सेती नवा विधानसभा भवन म घलो पहिली सत्र के शुरुआत 14 दिसंबर ले होही। आज होए विशेष चर्चा म सत्ता पक्ष अउ विपक्ष के आने-आने सदस्य मन भाग लीन। चर्चा के शुरुआत भारतीय जनता पार्टी के विधायक अजय चंद्राकर हर किनिन। श्री चंद्राकर ह बताइन कि छत्तीसगढ़ विधानसभा के पहिली सत्र बछर 2000 म रायपुर स्थित राजकुमार कॉलेज के जशपुर हॉल म टेंट म आयोजित करे गे रिहिस। एखर पहिली सदन के कार्यवाही शुरू होते ही अविभाजित मध्यप्रदेश के पूर्व विधायक रजनी ताई उपासने, छत्तीसगढ़ विधानसभा के पूर्व उपाध्यक्ष बनवारी लाल अग्रवाल अउ अविभाजित मध्यप्रदेश के पूर्व सदस्य राधेश्याम शुक्ल ल श्रद्धांजलि दे गिस। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह आज नई दिल्ली म छठवां राष्ट्रीय जल पुरस्कार अउ प्रथम जल संचय जन भागीदारी पुरस्कार के तहत सर्वश्रेष्ठ जिला, ग्राम पंचायत, शहरी स्थानीय निकाय, संस्थान समेत 10 श्रेणी म 46 विजेता मन ल पुरस्कार प्रदान करिन। एमा छत्तीसगढ़ के बालोद जिला ल पूर्वी जोन म सर्वश्रेष्ठ जिला, कांकेर जिला के डूमरपानी ग्राम पंचायत ल श्रेष्ठ ग्राम पंचायत श्रेणी म तीसरा स्थान अउ रायपुर के कृष्णा पब्लिक स्कूल ल सर्वश्रेष्ठ स्कूल श्रेणी म सम्मानित करे गिस। राष्ट्रपति ह रायपुर नगर निगम ल जल संचय जन भागीदार अभियान के पहिली पुरस्कार सौंपिन, जेला रायपुर निगम आयुक्त विश्वदीप ह ग्रहण करिन। ए मौका म राष्ट्रपति ह जल के उपलब्धता अउ सुरक्षा सुनिश्चित करे बर जम्मो झन ले मिल के काम करे के आग्रह करिन। ओमन ए बात ऊपर जोर दिन कि जलवायु परिवर्तन आज के समय म जल चक्र ल प्रभावित करत हे। राष्ट्रपति ह पुरस्कार विजेता मन ल जल संरक्षण के ओमन के प्रयास बर बधाई दिन अउ किहिन कि एखर बिना कोनो भी जीवित नइ रह सकय। ओमन देश बर जल के कुशल उपयोग के जरूरत ऊपर बल दिन। राष्ट्रपति ह इहू बताइन कि जल संरक्षण जन भागीदारी कार्यक्रम के अंतर्गत 35 लाख ले जादा भूजल पुनर्भरण संरचना के निर्माण करे गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। प्रधानमंत्री किसान सम्मान निधि के तहत काली धमतरी म राज्य स्तरीय कार्यक्रम के आयोजन करे जाही। ए कार्यक्रम ले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी वर्चुअल रूप ले जुड़ही। प्रधानमंत्री धमतरी के कुछ किसान मन ले घलो गोठबात करही। ए मौका म केंद्रीय कृषि मंत्री शिवराज सिंह चौहान किसान मन ल सम्मान निधि के 21वां किस्त के हस्तांतरण करही। धमतरी के एकलव्य खेल मैदान म होवइया ए कार्यक्रम के अध्यक्षता मुख्यमंत्री विष्णुदेव साय करही। ए मौका म केंद्रीय राज्य मंत्री तोखन साहू, विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह, उप मुख्यमंत्री अरुण साव अउ विजय शर्मा समेत राज्य मंत्रिमंडल के आने-आने सदस्य मौजूद रही। कार्यक्रम के दौरान केंद्रीय कृषि मंत्री शिवराज सिंह चौहान प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना के तहत छत्तीसगढ़ के आने-आने जिला म 700 ले जादा सड़क निर्माण काम के भूमि पूजन अउ लोकार्पण करही। एखर संगे संग श्री चौहान किसान मन ल खेती के आधुनिक मशीन के संघरा दलहन तिलहन के बोवाई बर मिनी किट घलो बांटही। अपन छत्तीसगढ़ प्रवास के दौरान केंद्रीय कृषि मंत्री रायपुर करा स्थित National Institute of Biotic Stress Management म काली आयोजित होवइया कृषक संवाद अउ बीज वितरण कार्यक्रम म घलो शामिल होही। भगवान बिरसा मुंडा के जयंती के उपलक्ष्य म काली 19 नवंबर ले अंबिकापुर के पीजी कॉलेज मैदान म राज्य स्तरीय जनजातीय गौरव दिवस समारोह के आयोजन करे जाही। ए कार्यक्रम के समापन समारोह म 20 नवंबर के राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू मुख्य अतिथि के रूप म शामिल होही। समापन समारोह के अध्यक्षता राज्यपाल रमेन डेका करही। उहें, मुख्यमंत्री विष्णुदेव साय समेत केंद्रीय जनजातीय कार्य मंत्री जुएल ओराम, केंद्रीय राज्य मंत्री दुर्गादास उइके अउ तोखन साहू, उप मुख्यमंत्री अरुण साव अउ विजय शर्मा समेत मंत्री, सांसद, विधायक अउ दूसर जनप्रतिनिधि शामिल होही। समारोह के पहली दिन जनजातीय गौरवशाली इतिहास अउ स्वतंत्रता संग्राम म जनजातीय मन के योगदान विषय ऊपर संगोष्ठी के आयोजन करे जाही। समारोह के समापन अवसर म राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू जनजातीय विद्रोह के नायक अउ स्वतंत्रता संग्राम सेनानी के परिजन मन ल सम्मानित करही। ए मौका म मुख्यमंत्री बैगा, गुनिया अउ हरजोड़ सम्मान योजना के घलो शुभारंभ करे जाही। स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल के अध्यक्षता म रायपुर स्थित पंडित जवाहरलाल नेहरू स्मृति चिकित्सा महाविद्यालय अउ डीकेएस अस्पताल के स्वशासी समिति के सामान्य सभा के बैठका होइस। बैठका म मेडिकल कॉलेज के 200 छात्र मन बर चयनित छात्रावास भवन ऊपर सहमति बनिस। उहें, डीकेएस अस्पताल के एमसीएच छात्रावास के शुल्क 5000 ले घटा के 2500 रुपया करे के निर्णय ले गिस। संघरा गरीबी रेखा ले ऊपर जीवन यापन करइया मरीज मन ल एमआरआई जांच बर 2000 रुपया अउ सीटी स्कैन बर 1000 रुपया के प्रावधान करे गिस। उहें, बीपीएल मरीज अउ 60 साल ले जादा उमर के लोगन मन बर ओपीडी म जांच सुविधा निशुल्क रिही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ आंध्र प्रदेश के सीमा म आज बिहनिया माओवादी मन संग होए मुठभेड़ म माओवादी कमांडर हिड़मा समेत छह माओवादी मारे गिस। छत्तीसगढ़ राज्य गठन के 25 साल पूरा होए के उपलक्ष्य म विधानसभा म आज एक दिन के विशेष सत्र के आयोजन करे गिस। अउ राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह आज नई दिल्ली म छठवां राष्ट्रीय जल पुरस्कार दिन। प्रदेश के बालोद, कांकेर अउ रायपुर जिला ल करे गिस सम्मानित। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।